स्त्राक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु नमो स्वस्ति नमो विवसति ब्रह्मवासुदे विष्णुदेव जगत् सवित्रे प्रमुदायिनी इदमार्ग नमो श्री सूर्याय नमो नमो जवाकुसुमसन्दासं काश्वरं महाधुनिं गन्धारिं सर्वपापविनौपनातुस्मि दिवाकरं नमो श्री सूर्याय नमः नमो जवाकुसुमसन्दासं काश्वरं महाधुनिं गन्धारिं सर्वपापविनौपनातुस्मि दिवाकरं नमो श्री सूर्याय नमः स्वस्ति न स्त्राक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु नमो स्वस्ति नमो विवसति ब्रह्मणवासुदे विष्णुदेव जगत् सवित्रे प्रमुदायिनी इदमार्ग नमो श्री सूर्याय नमो नमो जवाकुसुमसन्दासं काश्वरं महाधुनिं गन्धारिं सर्वपापविनौपनातुस्मि दिवाकरं नमो श्री सूर्याय नमः स्वस्ति न स्त्राक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु नमो स्वस्ति नमो विवसति ब्रह्मणवासुदे विष्णुदेव जगत् सवित्रे प्रमुदायिनी इदमार्ग नमो श्री सूर्याय नमो नमो जवाकुसुमसन्दासं काश्वरं महाधुनिं गन्धारिं सर्वपापविनौपनातुस्मि दिवाकरं नमो श्री सूर्याय नमः स्वस्ति न स्त्राक्षो वरिष्ठनेमि स्वस्ति न बृहस्पति ददातु नमो स्वस्ति नमो विवसति ब्रह्मणवासुदे विष्णुदेव जगत् सवित्रे प्रमुदायिनी इदमार्ग नमो श्री सूर्याय नमो नमो जवाकुसुमसन्दासं काश्वरं महाधुनिं गन्धारिं सर्वपापविनौपनातुस्मि दिवाकरं नमो श्री सूर्याय नमः नमो विष्णुरमुद्धं तत्सदुद्ध आश्विनमासे कन्नडार्थिस्ते भास्करे शुक्लपक्षे प्रतिवदन्ति
काश्यपपुत्रस्य श्री नरेन्द्र दामोदर दास मोदी भगवती माता त्रिपुरा सुंदरी तिथि कामनाय आर्यावर्ते भारतखंडे जम्बूद्वीपे विष्णुतार त्रिपुरा राज्ये उदयपुरे त्रिपुरा सुंदरी पूर्णपीठे ग्रह संस्कृत संस्कृतस्य सर्वरिष्ट प्रसंगमन काले जीवदेहे स्थूल शरीरेण झटति उत्पत्ति सर्वविध विपत्ति भेदी नाशकल्पे सर्वप्रकार अविचार व्यभिचार अभिशाप दोष विनय मुक्त कल्पे इष्ट दर्शन अभिलाषे भारतवासीर मंगल कामनार्थे श्री श्री त्रिपुरेर भैरव सहित श्री माता त्रिपुरा सुंदरी पूजा नमः करिष्यामि। एकदंडपुष्पे नमो त्रिपुरा सुंदर्याय नमः। एकदंडपुष्पे माता त्रिपुरा सुंदरी पादुकाभ्यै नमः। वंदे तस्मै वस्त्राय नमः वस्त्राय नमः वस्त्राय नमः। एकदंडपुष्पे वस्त्राय नमः। एकदंडपुष्पे धरिवते नमो श्री विष्णुवे नमः। एकदसंप्रदानधरि ओम नमः त्रिपुरा सुंदर्याय नमः। वंदे तस्मै वंदे तस्मै पुष्पमालाय नमः। वंदे तस्मै पुष्पमालाय नमः। वंदे तस्मै पुष्पमालाय नमः। एकदंडपुष्पं नमः शूलकर्णबुद्धाय नमः। एकदंडपुष्पं नमः शूलकर्णाय नमः। इदं संस्कृत शूलकर्णबुद्धं ओम नमः त्रिपुरा सुंदर्याय नमः। नमो जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा कुमारत्री शाश्वता नमोस्तुते। एक शतंगन पुष्प बिल्लपत्रांजलि नमो मदा त्रिपुरा सुंदरी कालिकाय नमो नमः। वैशाग्नि महामाये चामुंडे मुंडमालिनी आयुरारोग्यं विजयं जय देवी नमोस्तुते। एक शतंगन पुष्प बिल्लपत्रांजलि नमो माता त्रिपुरा सुंदर्याय नमो नमः। नमो विष्णुरमुद्दं तत्सरुद्ध आश्विन मासे कन्नाराशिस्ते भास्करे शुक्लपक्षे प्रतिवदन्ति दो काश्यपपुत्रस्य श्री नरेन्द्र दामोदर दास मोदी भगवती माता त्रिपुरा सुंदरी तिथि कामनाय आर्यावर्ते भारतखंडे जम्बूद्वीपे विष्णुतार त्रिपुरा राज्ये उदयपुरे त्रिपुरा सुंदरी पूर्णपीठे ग्रह संस्कृत संस्कृतस्य सर्वरिष्ट प्रसंगमन काले जीवदेहे स्थूल शरीरेण झटति उत्पत्ति सर्वविध विपत्ति भेदी नाशकल्पे सर्वप्रकार अविचार व्यभिचार अभिशाप दोष विनय मुक्त कल्पे इष्ट दर्शन अभिलाषे भारतवासीर मंगल कामनार्थे श्री श्री त्रिपुरेर भैरव सहित श्री माता त्रिपुरा सुंदरी पूजा नमः करिष्यामि। एकदंडपुष्पे नमो त्रिपुरा सुंदर्याय नमः। एकदंडपुष्पे माता त्रिपुरा सुंदरी पादुकाभ्यै नमः। वंदे तस्मै वस्त्राय नमः वस्त्राय नमः वस्त्राय नमः। एकदंडपुष्पे वस्त्राय नमः। एकदंडपुष्पे धरिवते नमो श्री विष्णुवे नमः। एकदसंप्रदानधरि ओम नमः त्रिपुरा सुंदर्याय नमः। वंदे तस्मै पुष्पमालाय नमः। वंदे तस्मै पुष्पमालाय नमः। वंदे तस्मै पुष्पमालाय नमः। एकदंडपुष्पं नमः शूलकर्णबुद्धाय नमः। एकदंडपुष्पं नमः शूलकर्णाय नमः। इदं संस्कृत शूलकर्णबुद्धं ओम नमः त्रिपुरा सुंदर्याय नमः। नमो जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा कुमारत्री शाश्वता नमोस्तुते। एक शतंगन पुष्प बिल्लपत्रांजलि नमो मदा त्रिपुरा सुंदरी कालिकाय नमो नमः। वैशाग्नि महामाये चामुंडे मुंडमालिनी आयुरारोग्यं विजयं जय देवी नमोस्तुते। एक शतंगन पुष्प बिल्लपत्रांजलि नमो माता त्रिपुरा सुंदर्याय नमो नमः। नमो विष्णुरमुद्दं तत्सरुद्ध आश्विन मासे कन्नाराशिस्ते भास्करे शुक्लपक्षे प्रतिवदन्ति दो काश्यपपुत्रस्य श्री नरेन्द्र दामोदर दास मोदी भगवती माता त्रिपुरा सुंदरी तिथि कामनाय आर्यावर्ते भारतखंडे जम्बूद्वीपे विष्णुतार त्रिपुरा राज्ये उदयपुरे त्रिपुरा सुंदरी पूर्णपीठे ग्रह संस्कृत संस्कृतस्य सर्वरिष्ट प्रसंगमन काले जीवदेहे स्थूल शरीरेण झटति उत्पत्ति सर्वविध विपत्ति भेदी नाशकल्पे सर्वप्रकार अविचार
ব্যভিচার অভিশাপ দোষ বিনয় মুক্তকল্পে ইষ্ট দর্শন অভিলাষে ভারতবাসীর মঙ্গল কামনার্থে শ্রী শ্রী ত্রিপুরের ভৈরব সহিত শ্রী মাতা ত্রিপুরা সুন্দরী পূজানমাং করিষ্যামি। একগন্ধপুষ্পে নমো ত্রিপুরা সৌন্দর্যায় নমঃ। একগন্ধপুষ্পে মাতা ত্রিপুরা সুন্দরী পাদুকাভ্যে নমঃ। গঙ্গা তস্मै বস্ত্রায় নমঃ বস্ত্রায় নমঃ বস্ত্রায় নমঃ। একগন্ধপুষ্পে বস্ত্রায় নমঃ। একগন্ধপুষ্পে একধূলিপতি নমঃ শ্রী বিষ্ণুবে নমঃ। একসম্প্রদান হই ওম ত্রিপুরা সৌন্দর্যায় নমঃ। গঙ্গা তস্मै গঙ্গা তস্मै পুষ্পমাল্যায় নমঃ। গঙ্গা তস্मै পুষ্পমাল্যায় নমঃ। গঙ্গা তস্मै পুষ্পমাল্যায় নমঃ। একগন্ধপুষ্পে নমঃ শিল্পকর্ণবুদ্ধায় নমঃ। একগন্ধপুষ্পে নমঃ শিল্পকর্ণায় নমঃ। ইদং সদ্যত শিল্পকর্ণবুদ্ধং ওম নমঃ ত্রিপুরা সৌন্দর্যায় নমঃ। নমো জয়ন্তী মঙ্গলা কালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমা ধাত্রী সদা নমস্তুতে। একশো সচন্দন পুষ্প বিল্লপত্রাঞ্জলি নমো মদা ত্রিপুরা সৌন্দর্যে কালিকায় নমো নমঃ। মহিষাগ্নি মহামায়ে চামুণ্ডে মুন্ডমালিনী আয়ুর আরোগ্যং বিজয়ং জয় দেবী নমস্তুতে। একশো সচন্দন পুষ্প বিল্লপত্রাঞ্জলি নমো মাতা ত্রিপুরা সৌন্দর্যায় নমো নমঃ। নমো বিষ্ণুরমুদ্রং তৎসদগ্ধ আশ্বিন মাসে কন্যা রাশিস্তে ভাস্করে শুক্লপক্ষে প্রতিবদন্তি কাশ্যপপুত্রস্য শ্রী নরেন্দ্র দামোদর দাস মোদী ভগবতী মাতা ত্রিপুরা সুন্দরী প্রীতি কামনায় আর্যাবর্তে ভারতখণ্ডে জম্বুদ্বীপে বিষ্ণুকাতার ত্রিপুরা রাজ্যে উদয়পুরে ত্রিপুরা সুন্দরী পূর্ণপীঠে গ্রহ সংসূচিত সংসুতেশ্য সর্বরিষ্ট প্রসম্মন কালে জীবদেহে স্থূল শরীরেণ ঝটতি উৎপত্তি সর্ববিধ বিপত্তি ভেদি নাশকল্পে সর্বপ্রকার অবিচার ব্যভিচার অভিশাপ দোষ বিনয় মুক্তকল্পে ইষ্ট দর্শন অভিলাষে ভারতবাসীর মঙ্গল কামনার্থে শ্রী শ্রী ত্রিপুরের ভৈরব সহিত শ্রী মাতা ত্রিপুরা সুন্দরী পূজানমাং করিষ্যামি। একগন্ধপুষ্পে নমো ত্রিপুরা সৌন্দর্যায় নমঃ। একগন্ধপুষ্পে মাতা ত্রিপুরা সুন্দরী পাদুকাভ্যে নমঃ। গঙ্গা তস্मै বস্ত্রায় নমঃ বস্ত্রায় নমঃ বস্ত্রায় নমঃ। একগন্ধপুষ্পে বস্ত্রায় নমঃ। একগন্ধপুষ্পে একধূলিপতি নমঃ শ্রী বিষ্ণুবে নমঃ। একসম্প্রদান হই ওম ত্রিপুরা সৌন্দর্যায় নমঃ। গঙ্গা তস্मै পুষ্পমাল্যায় নমঃ। গঙ্গা তস্मै পুষ্পমাল্যায় নমঃ। গঙ্গা তস্मै পুষ্পমাল্যায় নমঃ। গুণময়ী নারায়ণী নমস্তুতে। শরণাগত দিনার্থ পরিত্রাণপরায়ণে সর্বস্বার্থে হরিদেবী নারায়ণী নমস্তুতে। নারায়ণী নমস্তুতে। নারায়ণী নমস্তুতে। গুণময়ী নারায়ণী নমস্তুতে। শরণাগত দিনার্থ পরিত্রাণপরায়ণে সর্বস্বার্থে হরিদেবী নারায়ণী নমস্তুতে। নারায়ণী নমস্তুতে। নারায়ণী নমস্তুতে। গুণময়ী নারায়ণী নমস্তুতে। শরণাগত দিনার্থ পরিত্রাণপরায়ণে সর্বস্বার্থে হরিদেবী নারায়ণী নমস্তুতে। নারায়ণী নমস্তুতে। নারায়ণী নমস্তুতে।
गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते शरणागत दिनार्थ परित्राणपरायणे सर्वशास्त्रे वरदेवी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते। गुणाश्रय गुणमयी नारायणी नमोस्तुते शरणागत दिनार्थ परित्राणपरायणे सर्वशास्त्रे वरदेवी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते।